झूठी शान के परिंदे ज्यादा फड़फड़ाते हैं। बाज की उड़ान में आवाज नहीं होती। हमारे बाबूजी हमरा के सिखौले बने अपन मान और स्वाभिमान के साथ कबो समझौता ना करे के चाहिए। बहुत अच्छा लड़का बा। हमने के खानदान बहुत इज्जतदार बा और नया उम्र के जोश में कहीं वो इज्जत माटी में ना मिल जाओ। ये चांदनी की है? अच्छा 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 चांदनी वो चांदनी हमार कॉलेज के दोस्त है। गोरी बोला न काहे के ला दिलू बोझा दिया है के तोहरो जवानी बा हमरो जवानी। बाय बाय भाई देवे वो टैक्सी वाला की रहे वो हमार दोस्त बा। केहू बोल जाए तो सारा भटा तो प्यार के अचार डाली हो। जिंदगी में अगर तरक्की करे के बाद अब इस सब जंजाल से बाहर निकले ही के पड़ी। कि अभी तक कुछ बोलत नहीं खी एकर मतलब ये नहीं खे कि तुहार लांगड़ बेटी हमारा घर के बहू बनी। तो तू उहे बड़ा जे हमार भोली भाली लड़की के अपना प्रेम के जाल में फंसा ले बड़। ये हमरा के बतावा कि हमार बेटी की जिंदगी से निकले खातिर का कीमत लेबा। तर औकात नहीं खे कि रउआ हमरा के कीन सकी। पर अविनाश के अमीरी या गरीबी से हमार कोनो मतलब नहीं खे। हमके बस अविनाश से मतलब बा। जितना सुंदर चेहरा उतने सुंदर मन। जवान भइल तन भइल, अब एगो नया जीवन के शुरुआत करा। आज हम स्वयं रुआ के निमंत्रण देवे आइल बानी। एक तिजोरी के साथ गो बतायाला दूसरा के मुंह से भी छीन लेने वाला। हम इतना महंगा गाड़ी पहले ही से रुआ के देले बानी, तो फिर ही गड़िया लेवे के क्या जरूरत रहे। करोड़ों में खेले वाला सेठ जीवनदास के इकलौता दामाद 5-10 लाख की गाड़ी में चलम तर और इज्जत माटी में ना मिल जाये। ससुर जी हमार ससुर जी हम। डैडी राव नाम पे धन दौलत कारोबार सब करे खातिर फैसला कर ले बाड़े। चलिए जैसे ये गरीबी से बहुत दूर। अच्छा कि हम अपना बुजुर्ग बीमार माई के छोड़ के तुम्हारा डैडी के घर जमाई बन के उनका कारोबार संभाली। पैसा से माई के कर्ज कोनो जन्म में ना चुकावल जा सकेला। माधवी हमके ना पता रहे कि तहार माई ना हमार सौतन बाड़ी हूँ। माधवी काहे तू हमार बचल जिंदगी में ये घर में कलेश पैदा करल चाहता रे। ई एगो अमीर घर के लड़की बिया ले जो एकरा के। जी भी रहल हो सहारा ओ हो ढाली हल्के। दादी आपका कोई बेटा नहीं है? भाना दो को बेटा बा। एगो बेटा पतो के लेके चल गई, दूसर बेटा के पतो लेके चल गई। लेकिन वो गरीब बेटा के गरीब माई से अलग करावे वाली यह मिर्जादी के घमंड जरूर तोड़ा। प्यार कैल कोनो गुनाह ना हो। गुनाह बा अपन प्यार के चलते अपन परिवार के छोड़ल। जवन गुनाह हमरा से भइल